सबो ल हवय नेवता। मोर लाज बचा दे ओ। मोर लाज बचा दे। बोलो सतनाम पिता की जय। जय गुरु घासीदास निवासी गिरोद निवासी नमो नमो। नमो नमो। जय सत्य भाषी असत्य नासी साहेब गुरु बाबा नमो नमो। जय सत्य उपासी आनंद राखी महंगू के लाला नमो नमो। जय ज्ञान प्रकाशी काट जम फांसी साहेब सतगुरु बाबा नमो नमो। अखंड मंगलाकारं व्यापें चराचरं। बंधु पदं दर्शितं वदितं सद्गुरुदेव नमः। ध्यान मूलं गुरु मूर्ति, पूजा मूलं गुरु पद्य, मंत्र मूलं गुरु वाक्यं, मोक्ष मूलं गुरु कृपा। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु देवता, मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु देवता। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु देवता। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु स्वामी। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु देवता। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु देवता। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु देवता। मोरे लाज बचा लेव हो, मोरे सतगुरु स्वामी। घासी बाबा के राजा दुलरवा, अजय मोहन बालक अड़गड़िया, सबो ल हवय नेवता। मोरे लाज बचा लेव हो, मोर सतगुरु देवता। मोर लाज बचा लेव हो, मोर सतगुरु देवता। गिरौदपुरी ले घासीदास तैं सफुरा संग में आबे। गिरौदपुरी ले घासीदास तैं सफुरा संग में आबे। गिरौदपुरी गुरु घासीदास ला सफुरा संग में आबे। गिरौदपुरी गुरु घासीदास ला सफुरा संग में आबे। गिरौदपुरी ले घासीदास बाप सफुरा संग में आबे। श्वेत सिंहासन तोला दूहूँ, रुचि मुचि भोग लगाबे। गिरौदपुरी ले घासी बाबा सफुरा संग में आबे। श्वेत सिंहासन तोला देहूँ, रुचि मुचि भोग लगाबे। रुचि मुचि भोग लगाबे हो बाबा, रुचि मुचि भोग लगाबे। श्वेत सिंहासन तोला देहूँ, रुचि मुचि भोग लगाबे। दूध मूंग फूल चढ़ाबे हो बाबा, दूध मूंग फूल चढ़ाबे। श्वेत सिंहासन तोला देहूँ, सुख के मूरव लाबे। तहीं गुरु जीवन के आधारा। तहीं गुरु जीवन के आधारा, तहीं मोर माता पिता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। अमरदास गुरु चटवा धाम ले संत उबारन आए, अमृत धारा संत बर लाए, सोए भाग जगाए। अमरदास गुरु चटवा धाम ले संत उबारन आए, अमृत धारा संत बर बाबा सोए भाग जगाए। ए सोए भाग जगाए हो बाबा, सोए भाग जगाए। अमृत धारा संत बर लाए, सोए भाग जगाए। सोए भाग जगाए हो बाबा, सोए भाग जगाए। अमृत लाए संत बर बाबा, सोए भाग जगाए। ए दीन दुखिया के तहीं सहारा, दीन दुखिया के तहीं सहारा, तैं गुरु भाग्य विधाता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। बालक दास गुरु दस अवतारी संत उबारन आए, बिखरे समाज में सुमत जगा के सत के डगर दिखाए। बालक दास के दस अवतारी संत उबारन आए, बिखरे समाज में सुमत जगा के सत के डगर जगाए। ए सत के डगर जगाए हो बाबा, सत के डगर जगाए। बिखरे समाज में सुमत जगा के बिखरे राय जगाए। बिखरे ज्ञान जगाए हो बाबा, बिखरे ज्ञान जगाए। बिखरे समाज में सुमत जगा के बिखरे ज्ञान लगाए। 10 अंगुरी के बिनती हे बाबा, 10 अंगुरी के बिनती हे बाबा, तहीं मोर भाग्य विधाता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। घासी बाबा के राजा दुलरवा, हमर बालक जागर अड़गड़िया, सबो ला हवय नेवता। मोर लाज बचा ले हो, मोर सतगुरु देवता। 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 मोर सतगुरु देवता, मोर सतगुरु देवता। बोलिए परम पूज्य घासीदास बाबा की जय। साहेब गुरु सतनाम की जय। वैसे हमर सतनामी संस्कृति के अनुसार माता मन के स्थान हा बहुत ज्यादा आगू हे। बाबा गुरु घासीदास ओ समय अपन संविधान लागू करिस, जे समय नारी ला सम्मान नहीं मिल पावत रहिस। तो बाबा जी नारी मन ला सम्मान करे के लिए सब चीज मा आगू रखे। एकर सेती आज हमर सतनामी संस्कृति के रूप बिहाव म भई दाई मन ला आघू रेंगाथे। पाठ पूजा म भी उंकर मन के भागीदारी ह आघू म रहिथे। तो आज हमर सत्संग आरंभ होइल जात हे, वैसे कल से आरंभ हो चुके हे। आज दूसरा दिन हे और कल अवइया दिन हे, तीसरा दिन होही, तीन दिन तक ला सत्संग चलना हे। तो आज गुरुवाणी के प्रथम दिन हे कि बाबा गुरु घासीदास जी हमर सज्जन मन बर, हमर संत मन बर का कहे, ओ बात ला आज सुने बर। बाबा जी हाँ। सात ठन सिद्धांत बताए हे। हाँ जी। बाबा गुरु घासीदास जी हा हाँ, हाँ। सात राउटी करे हे। सात राउटी करे हे। और बाबा गुरु घासीदास 42 ठन अमृत बानी बोले। हाँ। तो इही बीच में, इही में के कड़ी ला आप मन के सामने में लाबो परोसबो। हाँ जी। ओकर ला पहली, हाँ, हाँ। आरंभ करे से पहली, हाँ। मैं दाई मन ला नेवता भेजत हूँ। हाँ, हाँ। बेटा के वचन ला स्वीकार करो। हाँ। मन से आप मन के प्रणाम करत हूँ। हाँ, हाँ। जेला हमर सतनामी समाज में आमीन कहे जाथे। जी, आमीन हे। और वही आमीन दाई मन ला हाँ, हाँ। रात में, अर्धरात्रि में आरती ले बर वो सात झन आ रिसे। हाँ, आ वही में से सात झन आज दाई मन ला मैं नेवता भेजत हन कि सात झन, कोनो भी सात झन माता मन आ जावा। आरती सजे पड़े हे स्थान में, तो आरती धर के आप मन कल के भांति आज भी आरती करना हे, ए मैं नेवता देवत हूँ। आप मन देरी झन करहू, जल्दी से आ जावा, बाबा के आरती लेबो, ओकर बाद सुनबो गुरु के बानी कइसन हे तेला। हाँ जी। सतगुरु की बंदगी रे भाई, कोटि कोटि प्रणाम। चित भिरंग जिव तारियो, करिहौ आप समान। अरे करिहौ आप समान। होत है साहेब की जय जय, होत है साहेब की जय जय। एक बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। एक बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। या हो आरती होवत सतनाम पुरष के, बिना सृष्टि के विष्णुदास। या हो आरती होत सतनाम पुरष के, बिना सृष्टि के विस्तार हे। ये बिना सृष्टि के विष्णुदास साहेब के, बिना सृष्टि के विस्तार हे। ये बिना सृष्टि के विस्तार साहेब के, बिना सृष्टि के विस्तार हे। या हो आरती होवत सतनाम पुरष के, बिना सृष्टि के विस्तार हे। या हो आरती होवत सतनाम पुरष के, बिना सृष्टि के विस्तार हे। पहली आरती हो जगमग ज्योति। पहली आरती हो जगमग ज्योति। हीरा पदारथ बरसेला मोती। ये हीरा पदारथ बरसेला मोती। ये बरसेला मोती, गुरु मोर बरसेला मोती। यो आरती होवत सतनाम पुरष के, बिना सृष्टि के विस्तार। सृष्टि के विस्तार हे। दूजे आरती हो सोना लागे दिया ना कपूर लागे बाती। दूजे आरती हो सोने लागे दिया ना कपूर लागे बाती। दूजे आरती हो सोने लागे दिया ना कपूर लागे बाती। गावा गावा आरती उतारा भव भाती। ए गावा गावा आरती उतारा भव भाती। उतारा भव भाती, उतारा भव भाती। आरती हो यो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। यहो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। आरती हो त्रिभुवन मोहे, तीजे आरती हो त्रिभुवन मोहे। रतन सिंहासन बाबा जी रसोहे, रतन सिंहासन गुरु जी रसोहे। हे बाबा जी रसोहे, संतो गुरु जी रसोहे। यो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। यो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। यहो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। आरती हो चारों युग पूजा, आरती हो चारों युग पूजा, आरती हो चारों युग पूजा। साहेब छोड़ पूजन नहीं दूजा, पूजन छोड़ पूजन नहीं दूजा, पूजन नहीं दूजा हो पूजन नहीं दूजा। ये पूजन नहीं दूजा हो पूजन नहीं दूजा। हो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार। यहो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार। यहो आरती होवत सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार। पाँच आरती हो जो जन गावै, आरती हो जो जन गावै, पाँच आरती हो जो जन गावै, पाँच आरती हो जो जन गावै। बंधन छोड़ा दे। कटवा दे जीव के बंधन छोड़ा दे। हो बंधन छोड़ा दे बाबा, बंधन छोड़ा। ये बंधन छोड़ा, ये गुरु मोर बंधन छोड़ा। ये हो आरती होवत हे सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार। ये हो आरती होवत हे सतनाम पुरुष के। या हो आरती होवत हे सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार। ये दे सात आठ सतलोक म होवय। ए सात आठ सतलोक म होवय। बाही आठ सतनामी घर आवय। ए बाही आठ सतनामी घर आवय। ए नामी घर आवय, सतनामी घर आवय। ए नामी घर आवय, सतनामी घर आवय। ये नामी घर आवय, सतनामी घर आवय। या हो आरती होवत हे सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार। या हो आरती होवत हे सतनाम पुरुष के, बिना सृष्टि के विस्तार हे। हो बिना सृष्टि के विस्तार हे। हो बिना सृष्टि के विस्तार हे। बोल सतनाम पिता की जय। जोड़ा जैत खाम की जय। शहीद सिंहासन वाले बाबा की जय। गुरु अमरदास साहेब की जय। बालक दास साहेब की जय। खड़गड़िया दास साहेब की जय। अगरदास गुरु वंश परिवार की जय। गुरु माता पिता की जय। यहाँ पर बैठे हुए संत समाज की जय। भालूकोना धाम की जय। प्यारे संत समाज, माता पिता हो, आपके भालूकोना गांव में तो सत्संग आज 15वां 16वां वर्ष हो गे चलत, अनगिनत हमर पंडित मन आए हे। हाँ जी। गुड़ जैसन मीठा, शक्कर जैसन मीठा, हाँ, हाँ। सुंदर सुंदर बाणी बाबा गुरु घासीदास के सुनाए हे। सुनाए हे। आज हम मन ला अवसर मिले हे आप मन के श्री चरण में आए के। हाँ जी। अउ बाबा के ही कुछ बानी कहे के। हाँ, हाँ। बाबा गुरु घासीदास जी के बड़ मीठ मीठ बानी सुने हन, हाँ जी। पर आज करू करू भी भाषा सुने लगही। हाँ। काबर रोज रोज साग में मीठा मीठा नहीं पसंद आवे ना, हाँ, इसलिए कभू खट्टा तो कभू मीठा, कभू तीखा, खाए लागथे, चीखे लागथे गा। चीखे लगथे। हाँ। तो आज देख लेवा आप मन के सामने में करू करू बानी बाबा के बहुत से जगह में बोले गे, बोले गे हे। जेला आम पंडित द्वारा सुने ला नहीं मिले, हाँ। वो बानी कहीं हमर से सुने ल मिल जही। हाँ जी। तो आप मन ला ज्यादा च करू लग जही, ओकर बर हम क्षमा चाहत हन। हाँ। आप मन जो भी बोले बर होही, अपने जगह में बोल गोठिया लहू, बहुत अच्छा होही। बोल प्रेम से सतगुरु घासीदास बाबा की जय। बाबा गुरु घासीदास जी हा अपन जीवन में हाँ। नारी के संग ला नहीं छोड़िस। नहीं छोड़िस गा। आने दाई सफुरा के संगत ला नहीं छोड़िस। नहीं छोड़िस। अउ आज, हाँ, वही कारण भी हमन हर काम में अपन नारी ला सतनामी समाज के मनखे मन आगू रखथे। आगू रखथे। संग में रखथे। हाँ जी। एकर बाबा गुरु घासीदास जी के श्रेय जाथे। हाँ, हाँ। जंगल में भी मंगल मना के बाबा ह दिखा दे। हाँ। बघवा भालू मन के भी संग मा रेंग के बाबा दिखाए। दिखाए हे गा। तो आज हाँ। वही में से हमर संत मन के भी बीच में आके बाबा गुरु घासीदास सत उपदेश, ज्ञान उपदेश आज दे हे, उही बानी आप मन ला सुने बर मिलही। मिलही। तो बाबा गुरु घासीदास जी हा सात ठन उपदेश दे हे। हाँ। सत ही सर्वमान है। सब ला बाबा घासीदास जी, सत के अलावा अउ कुछ नहीं है। नहीं है। इसलिए सत नाम है, सर्वमान्य है। एकर सेती हमन जब कोनो सज्जन ला मिलथन तो सत नाम साहेब कहिथन। माता पिता से भी मिलथन तो सबो ला सत नाम कहिथन। हाँ जी। आज प्रवचन आरंभ करे से पहली आप सबो ला सत नाम सतगुरु, सत नाम सतगुरु। आपो मन कहि लेव न दाई हो, का हो जे, है ना? बैठे हन काली पानी के सेती रात में भगा गे हो, सत नाम नहीं कहि सके, तो आज तो झूरा हवे, तो यही में कहि लेथन। बोल सतनाम की जय। हाँ, राउटी गान नहीं बता। हाँ, राउटी सुनाबो। बाबा घासीदास जेला बालक दास। हाँ, तो हमर काशीराम जी के तरफ ला 50 रुपया अउ संग म संदेश ला हे। हाँ। कहना है हमर संत जी के। हाँ जी। कि साल आए रहे हो तब राउटी सुनाए रहे हो। हाँ, हाँ। तो हमन राउटी से ही शुरू करत हन। हाँ, हाँ। तो आप मन के बीच में हाँ। बाबा गुरु घासीदास जी के अथाह कहक और समाज ला सुधारे, सतनीति में चलाए के लिए बानी बोले बोले हे। बोले हे। ओही बात ला आप मन के सामने में रखे जात हन, तो संदेशा आहे अपन गांव के तरफ ला। हाँ, हाँ। कि राउटी आरंभ करे जाए। तो ठीक है, राउटी आप मन के बीच में चलाबो, सुनाबो। तो सात राउटी भी है, तो सात राउटी बाबा गुरु घासीदास जी के है। मानव समाज के लिए हितकारी में ओकर जीवन ला सुखमय बनाए के लिए बाबा रेंग रेंग के गे हे, और जिहाँ भी बाबा गे हे, उहाँ सुंदर लगा के अपार संत मन के भीड़ होथे। आज उही छोटे से ओकर कहे बानी ला सुने बर आज 15 साल से आज यहाँ मेला लगथे, धाम लगथे हमर संत मन के द्वारा। हाँ जी। तो आवा हम सबो झन मिल करके बाबा गुरु घासीदास जी के सात राउटी, जेला बालक दास भी सात राउटी अपन पिता के कदम में चल करके बताए हे। उही सा बालक दास के राउटी मानो या बाबा घासीदास के राउटी, ए राउटी आप मन ला सुनाए ले जाए। हाँ जी। तो आओ एक बार बाबा गुरु घासीदास जी ला हमर मन काम सिधाए बर बुलात। बाबा छोटे छोटे लइका हन, देरी झन लगाबे बाबा, पलत झपकत चले आबे। तोरे आवत सब आनंद बही, दुखिया के मन गदगद होही। अंधरा ला आँखी मिल जावे, अउ बांझन ला मिल जावे पुत्र। निर्धन बर धन ले आबे बाबा, सुन के गोहार भालू कोनहा। झन देरी करबे बाबा मोर लइका कहावंव मैं। झन देरी करबे बाबा मोर लइका कहावंव मैं। झन देरी करबे दादा हम मया रानी। जने देरी करबे बाबा मोर, लइका गा हवँव मया नारी। ए लइका गा हवँव मया नारी गुरु हो बाबा, लइका गा हवँव मया। ए लइका गा हवँव मया नारी हो गुरु बाबा, लइका गा हवँव मया नारी। ए हो लइका गा हवँव मया नारी गुरु हो बाबा, लइका गा हवँव मया। ए लइका गा हवँव मया नारी हो गुरु बाबा, लइका गा हवँव मया नारी। झन देरी करबे बाबा मोर, लइका गा हवँव मया नारी। हो, झन देरी करबे बाबा मोर, लइका गा हवँव मया नारी। हाँ, करके भरोसा तोरे जग में आए हवँव, जग में आए हवँव। ए, करके भरोसा तोरे चरणों में आए हवँव, चरणों में आए हवँव। करके भरोसा तोरे जग में आए हवँव, जग में आए हवँव। हाँ, करके भरोसा तोरे चरणों में आए हवँव, चरणों में आए हवँव। भरे सभा म बाबा बइठे अकेला हवँव, बइठे अकेला हवँव। ए भरे सभा में बाबा बइठे अकेला हवँव, बइठे अकेला हवँव। ए बइठे अकेला हवँव, बइठे अकेला हवँव। ए बइठे अकेला हवँव, बइठे अकेला हवँव। हाँ, बइठे अकेला हवँव, बइठे अकेला हवँव। झन देरी करबे बाबा मोर। झन देरी करबे बाबा मोर, लइका गा हवँव मया नारी। झन देरी करबे बाबा, लइका गा हवँव मया नारी। झन देरी करबे बाबा मोर, लइका गा हवँव मया नारी। ए मोर लगा बड़े बड़े बइठे हे ज्ञानी बाबा, बइठे हे ज्ञानी बाबा। ए मोर लगा बड़े बड़े बइठे हे ज्ञानी बाबा, बइठे हे ज्ञानी बाबा। ए कइसे के कहाँ बाबा, सत के कहानी लगा, सत के कहानी लगा। ए सत के कहानी लगा, सत के कहानी लगा। ए सत के कहानी लगा, सत के कहानी लगा। गिरौद भंडाला बाबा, छोड़ के आजा गुरु, छोड़ के आजा। भंडार बाबा, छोड़ के आजा गुरु, छोड़ के आजा ना। हाँ, गिरौद भंडाला बाबा, छोड़ के आजा गुरु, छोड़ के आजा। ए माता पिता के गोदी तज के आजा बाबा, तज के आजा ना। हाँ, माता पिता के गोदी तज के आजा बाबा, तज के आजा ना। हाँ, तज के आजा साहेब। हाँ, तज के आजा बाबा, तज के आजा ना। ध्यान में बइठे होबे कोनो जगह में बाबा। ध्यान में बइठे होबे कोनो जगह में बाबा, छोड़ के आजा ना माता पहाड़ी। झन देरी करबे बाबा मोर लइका गा हवं मैं अनारी। झन देरी करबे बाबा मोर लइका गा हवं मैं अनारी। लइका गा हवं। प्यारे माता पिता, दाई दीदी, भाई बहिनी, लइका सियान, सबो ला 10 उंगली के बिनती हे, वंदना। दाई ददा हो, वइसे एक महीना से तबीयत मोर खराब हे और उही हालात में आप मन के नेवता मिलिस, जे नेवता में आप मन के दर्शन के मैं भी प्यासी रहेंव साल भर ला। आज वो अवसर मिले हे, चाहे तन रहे या जाए, आपके दर्शन होना अनिवार्य रहिस मोर लिए। आज आप सबो मोला दर्शन दे के कृतज्ञ कर देव। दो बार वइसे नागपुर में दो बार हार्ट अटैक आ चुके हे, ले दे में अभी अभी 8 दिन होइस हॉस्पिटल ला छूट के आए हंव। एमा कोनो प्रकार के श्वास में, बोले में तकलीफ मिले तो आप मन सब क्षमा कर दो। आप मन के क्षमा करे ला नवा जीवन मिले हे और भी जीवन मिल जाए। हाँ जी। बोलो प्रेम से सतनाम पिता की जय। तो बाबा गुरु घासीदास जी के जो राउटी हे, वो गिरौदपुरी ला निकल करके बाबा जी वो जमाना में मोटर गाड़ी के साधन नहीं रहिस हे। बाबा अपन पैर के बदौलत चल के ग्राम चिरईपहर, चिरईपहर गांव पहुंचिस, जो जंगल के तीर में हवे बस्तर तरफ। तो वहां बीमार रहिस लोग, आसपास के लोग बीमार रहिस हे, अउ बीमार से तीजरा बुखार कहाय, हर 3 दिन के बाद बुखार जस के तस हो जावय, आबाद हो जावय। ओ तीजरा बुखार से आदमी मन तड़फत रहिस। तो वहां चिरईपहर गांव में बाबा जाके रुक गे। वहां संत मन ह ओकर संग में जो चलत रहिस हे, ते मन वहां राउटी के लिए ओही गांव म, गांव के बाहर म सुंदर लगा के वहां तंबू गड़ा दिस और तंबू में बाबा जी सुने बैठे। तो वहां आसपास के लोग मन सुनिस, कोई बाबा जी आ हे गिरौदपुरी वाला, तो दौड़ के सब संत मन हा बाबा जी के तीर में आ गे और रात भर बाबा गुरु जी के सेवा करे, भजन गावे और सुंदर लगा करके अपन समस्या ला भी बाबा जी के सामने में रखे। होत बिहंचा बाबा जी हा सात झन माता मन ला बोलिस कि आप मन हा जाहू जिही कपड़ा ल पहने हुए में और मुड़सुद्धा घड़ा भर पानी ले आओ। तो वहां गिस, माता मन हा झांझ मंजीरा बजावत, संत मन हा तालाब गिस अउ सातों महिला एक-एक करके लाइन से तरिया में समाध गिस अउ मूल पुरुष में जा करके बैठिस अउ वही हालात में घड़ा भरिस अउ जेने घड़ा भरिस वही हालात में सीधा ओमन ह पार म आगे चढ़ गे। बाबा जी की जय बुलात रिहिस, तो आपो मन भी ला मैं कहना चाहूँ कि एक बार हमर साथ में जय बोल देवा। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम की जय। तो आपो के बीच में कोनो प्रकार के दुख, दरिद्र, तकलीफ होही घर में, परिवार में, तेला बाबा गुरु घासीदास जी अपन राउटी में लोग के दुख ला हरे हे। आज भालू कोना में बाबा तोर नाम के राउटी लगे हे। हमर मानना है कि आप हवा हमर बीच में अउ आप ही हमर सबके दुख ला निवारण कर दो, हटा दो बाबा। हाँ जी। ओकर बाद हाँ, हाँ। दूसरा राउटी कांकर के राजा रहय अउ कांकर के राजा के ओकर हाथी रहय, वो हाथी पगला गे रहय, अउ हाथी पगला गे रहय तब एती ओती झुमरे तब बहुत झन आदमी मन ह सूंड़ के बीच में आ जावय, तो वो मर जावय, बहुत से हानि होवत रहिस। तो कैसे बचाए, राजा चिंता, घोर चिंता में रहिस। उही बीच में सुनिस कि चिरई पहर म संत आहे, एक साधु आहे, तो अपन संत मन ला पकड़ के सेना, सैनिक लेकर के बाबा के शरण में पैदल गिस अउ पैदल जा करके दौड़ते बाबा जी बैठे रहय आसन में, वही में जा करके पेट घैया घोलंड गे राजा ह अउ घोलंड करके बाबा के चरण ला वंदन करिस अउ चरण ला धो करके राजा ह सोए सोए पेट घैया लेटे लेटे अमृत लिस अउ अमृत लेकर के अपन मुख मा डालिस, बदन में छिड़किस, राजा ला संतावना प्राप्त हो। विश्वास हो गे राजा ला कि कथे कि मोर हाथी भी बने हो जाए। तो बाबा जगा गोठियाथे, "बाबा, मोर हाथी पगला गे, ते ओला अपन शरण में ले ले, सब जीव तो तोरे, अउ तै हा सबके दुख ल दूर करथस, दुख हरैया बाबा।" ऐसे कह करके गिड़गिड़ाए लगिस, राजा के आंसू बहे लगिस अउ बाबा के चरण ला वो आंसू में स्नान करे। बाबा गुरु घासीदास जी कथे, "राजा धीरज धर, मैं अपन संत भेजत हंव, वो जाही तो ठीक कर दिही।" तो राजा के बात ला मान के राजा के संग में बुधारू ल कथे, "बुधारू।" "हाँ बाबा।" "ते जा अउ हाथी के कान ला धर के ते इहां तक ले आ।" तो भैया बुधारू जी बाबा के आज्ञा ला पाके अउ ओकर संग में सात झन संत मन ह भी चले लगिस अउ राजा के जो सैनिक रहय तेन ह आगे आगे रेंगत जात। तो आओ, ये बीच में एक भजन सुनथन। बोलिए परम पूज्य घासीदास बाबा की जय। गुरुजी तोरे द्वारे मा गा, बाबा जी तोरे द्वारे मा, बाबा जी तोरे द्वारे मा, बाबा जी तोरे द्वारे मा गा, गुरुजी तोरे द्वारे मा। ए बाबा जी तोरे द्वारे मा गा, गुरुजी तोरे द्वारे मा। आज ना हमके मिलथे दवाई, गुरुजी तोरे द्वारे मा। आज ना हमके मिलथे दवाई, गुरुजी तोरे द्वारे मा। आज ना हमके मिलथे दवाई, गुरुजी तोरे द्वारे मा। आज ना हमके मिलथे दवाई, बाबा जी तोरे द्वारे मा। हाँ, ये अंधवा आँखी वाला हो गे लुलवा दौड़ पर आई, अंधवा आँखी वाला हो गे लुलवा दौड़ पर आई। मूरख भक्ति रस में डूबे, जेने जड़ी ल खाई, गुरु द्वार मा। गुरु द्वार में गा संतो भाई, मिलथे नाम के दवाई। ए, गुरु द्वार में गा संतो भाई, सतगुरु घासी नाम के अमृत सब संतन ला बांटे हे। गुरु घासी नाम के अमृत सब संतन ला बांटे हे। ये सतगुरु घासी नाम के अमृत सब संतन ला बांटे हे। सतगुरु घासी नाम के अमृत सब संतन ला बांटे हे। ये पी के बगुला हंसा बन गे नाम गुरु के पाके हो। ये पी के बगुला हंसा हो गे नाम गुरु के पाके। ये पी के बगुला हंसा बन गे नाम गुरु के पाके। ये पी के बगुला हंसा हो गे नाम गुरु के पाके। ये सतनाम के भेद जो जाने पावे पग निर्वाणा। सतनाम के भेद जो जाने पावे पग निर्वाणा। मनमुख एकर स्वाद न पावे, मन ही मन पछताई। गुरु द्वार में, गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। दवाई। गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। ये ये गुरु नाम रोहिदास पिता से पाए मीरा बाई। ये गुरु नाम रोहिदास पिता से पाए मीरा बाई। हाँ, गुरु नाम रोहिदास पिता से पाए मीरा बाई। ये गुरु नाम रोहिदास पिता से पाए मीरा बाई। संत हो। आओ। माता मीरा बाई हा। हाँ। रोहिदास पिता ला गुरु बनाई। गुरु बनाई। काबर बनाई? ओकर गुरु बनाए से। हाँ। मीरा बाई के जो जहर के प्याला रहिस ना, हाँ जी। ओला वो गुरु के नाम से पावन करिस। जहर के प्याला अमृत हो गे नाम जड़ी जब पाई। ये जहर के प्याला अमृत हो गे नाम जड़ी से पाई। ये जहर के प्याला अमृत बन गे नाम जड़ी जब पाई। ये जहर के प्याला अमृत हो गे नाम जड़ी जब पाई। हाँ, गुरु नाम रोहिदास पिता से पाए मीरा बाई। गुरु नाम रोहिदास पिता से पाई मीरा बाई। ये जहर के प्याला अमृत बन गे नाम जड़ी जब पाई। ये प्याला अमृत बन गे नाम गुरु जब पाई। ये कलयुग में है नाम निसैनी कही चतुर सुजाना। कलयुग में है नाम निसैनी कही चतुर सुजाना। धर्म कर्म कोई काम नहीं आवे, बुद्धि बल चतुराई। गुरु द्वार में, गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। ये अंधवा आँखी वाला हो गे लुलवा दौड़ पर आई। अंधवा आँखी वाला हो गे लुलवा दौड़ पर आई। मूरख भक्ति रस में डूबे जेने जड़ी ला खाई। गुरु द्वार में, गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। ए गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। गुरु द्वार में गा संतो भाई, मिलत नाम के दवाई। मिलत नाम के दवाई। मिलत नाम के दवाई। मिलत नाम के दवाई। वहाँ हाथी है, चारों पाँव में ओकर बड़े मोटा मोटा कड़ी वाला जंजीर लगे हे। वहाँ 8-8, 10-10 झन आदमी मन हा एक एक ठन कड़ी ला धरे धरे वहाँ जे घर में रहत रहिस हे हाथी ह, उहाँ ला माता झूलत हाथी निकलत हे। डर के मारे दुरिहा ला मनखे मन हा भागत जात हे भाई। ओला देख करके बुधारू संत है जो बबा ला सुमरन करे, लाज के बचैया बिगड़ी के बनैया, हे सतगुरु घासीदास नैया के पार लगैया। ए गजराज के साथ मा तोला बबा सुमरत हौं, आ जबे बबा बिगड़ी ला बना देवे। ए बीमार हे जो हाथी गजराज, ओला बने कर देवे। यहाँ बाबा दरबार में बैठे हे, वहां से बाबा जो है तेन दिव्य दृष्टि से देखे लगे हैं भाई। देख करके बाबा, बानी सुन करके बुधारू कर, तिरछी मुस्कान मद मद बाबा घासीदास फैलाए। ए तरफ हाथी के काया में परिवर्तन ओकर मुस्कुराए से आगे, और हाथी रहय तेन हा अपन सुर ला उठा करके, बाबा एक पांव उठा करके, एक पांव ला अपन नखुन के बल में रख करके बाबा घासीदास ला प्रणाम करे हे भाई। हाँ जी। गजराज के प्रणाम। बाबा घासीदास कहे, जय हो गजराज, जय हो। सत के संदेश ला दे देबे, कहि देबे, बने हो गेस तेला तैं दिखा देबे। प्यारे माता पिता हो, वो गजराज रहय राजा के दरबार में, सब धवनिया जो रहय ते मन हा छोड़ दिस और छोड़ करके कान ला धर करके बुधारू रहय सतनाम कहि करके भैया पूरा दरबार भर में रेंगाय हे जी। राजा के हाथी राजा जगह जा करके राजा के चरण ला चूमे हे। हाँ जी। राजा रहय तेन कहे बाबा घासीदास की जय हो। जय हो बाबा। घासीदास की जय हो। ऐसे वहां राजा जय बुलाए भैया। हाँ। और अपन नगर निवासी ले कहे कि देखो रे भाई संत हो, आज हमर कैंकर में पाना बरसमा हमरे राज के गांव हे, वहां बाबा घासीदास गिरौदपुरी वाला आय हे। और गिरौदपुरी वाले बाबा जी आय हे, ओह मोर पगला हाथी ला बने कर दिस, तेला आप मन देख लेवा। अउ आपो मन के कोनो प्रकार के तकलीफ होही ते बाबा गुरु घासीदास के शरण में जावा, आप ला ठीक कर दिही। बोलो प्रेम से सतनाम पिता की जय। तो आओ भजन सुनथन बाबा गुरु घासीदास जी की जय। बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा। बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। बन ला तैं खोजे काबर छोड़े घर दुआर ला। तन के मंदिर मा बाबा लागे दरबार गा। बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। हाँ, बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर ला। तन के मंदिर मा बाबा लागे दरबार गा। ए तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ए तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार। हाँ, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार। ए, बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ए, बन ला खोजे काबर छोड़े घर दुआर ला। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। हाँ, बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। हाँ, बन ला खोजे काबर छोड़े घर दुआर ला। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। दरवाजा कर मंदिर बने हे। 10 दरवाजा कर मंदिर बने हे। हाँ, 10 दरवाजा कर मंदिर बने हे। 10 दरवाजा कर मंदिर बने हे। ये अजब अचंभा इहाँ गुंबद सजे। अजब अचंभा इहाँ गुंबद सजे। ये अजब अचंभा इहाँ गुंबद सजे। अजब अचंभा इहाँ गुंबद सजे। ये गुंबद सजे हे, गुंबद सजे। ये गुंबद सजे हे, इहाँ गुंबद सजे। हाँ गा, गुंबद सजे हे हो, गुंबद सजे। गुंबद सजे हे, इहाँ गुंबद सजे। इहाँ शंख मृदंग बाजे आठों पहर गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार। ए, बन बन खोजे काबर छोड़े घर दुआर ला, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ए, बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। हाँ, बन बन खोजे काबर छोड़े घर दुआर ला, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ये ईंटा पाथर नइये, इहाँ नइये माटी गारा हो, नइये माटी गारा। ईंटा पाथर नइये, इहाँ नइये माटी गारा हो, नइये माटी गारा। संत हो, आओ। ये शरीर के रचना होय हे ना, तो एमे ईंटा माटी गारा के उपयोग नइ होय भैया हो। नइ हे होय। तो का के उपयोग होय हे? का के होय हे? ये पांच तत्व से रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। ये पांच तत्व से रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। ये ईंटा पाथर नइये, इहाँ नइये माटी गारा हो, नइये माटी गारा। हाँ, ईंटा पाथर नइये, इहाँ नइये माटी गारा हो, नइये माटी गारा। ये पांच तत्व से रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। ये पांच तत्व से रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। ये रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। ये रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। हाँ, रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। ये रचे हे कुम्हारा हो, रचे हे कुम्हारा। इहाँ चेतन आत्मा हवय निरंकारा हो, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार। ये धर्म नाम गुंजे काबर छोड़े घर दुआर ला, तन के मंदिर मा बाबा लागे दरबार। ये बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुआर गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। हाँ, बन बन खोजे काबर छोड़े घर दुआर ला, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। सतनाम के कर लो कमाई, कर लो कमाई। ए सतनाम के कर लो कमाई हो, कर लो कमाई। भैया हो। आओ दीदी हो। दाई हो। हाँ बहिनी हो। इही तपस्या करत हो, तुंहर कमाई हे। कमाई हे। इही कमाई से हाँ। बुद्धि बल चतुराई मिलही। अच्छा। तो सतनाम के कर लो कमाई, कर लो कमाई। ए सतनाम के कर लो कमाई, कर लो कमाई। ये जगमग ज्योति परत हे लखाई, परत हे लखाई। ये जगमग ज्योति बरत ये लखारी, बरत ये लखारी। ये जगमग ज्योति परत हे लखाई, परत हे लखाई। ये जगमग ज्योति बरत ये लखाई, बरत ये लखाई। ये परत हे लखाई, परत हे लखाई। ये बरत ये लखाई, बरत ये लखाई। परत हे लखाई, परत हे लखाई। बरत ये लखाई, बरत ये लखाई। ये मिल जाही संत भाई सिरजनहार हो, तन के मंदिर म लागे गुरु दरबार हो। बन बन खोजे काबर छोड़े घर दुवार ला, तन के मंदिर मा बाबा लागे दरबार। ये बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुवार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। हाँ, बन बन खोजे काबर छोड़े घर दुवार ला, तन के मंदिर मा बाबा लागे दरबार गा। ये तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ये तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा, बाबा मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ये तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार। ये बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुवार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। ये बन मा तैं खोजे काबर छोड़े घर दुवार ला, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा, तन के मंदिर मा लागे गुरु दरबार गा। बोलिए परम पूज्य घासीदास बाबा की जय। अब भैया, बाबा गुरु घासीदास जी जहाँ भी जावे तो गांव के सियार मा उनकर जो बाबा गुरु घासीदास जी कहे, संत हो, तुमन हा अपन रोटी ल इहें तानो। तो वहीं पर गांव के सियार मन आए, तो वो गांव में, जे गांव के नाम है पानाबरस। पानाबरस मा एक झन जवान महिला, अच्छा, 30-32 साल के दाई, तेन हा हाथ खाली हो गे रहय, पति छोड़ के चल दे रहय भरी जवानी मा, तीन झन बेटी बेटी रहय। अउ ओ बेटी ला देख करके ओ दाई रहय ते कहे, ए बेटी हो, तुमन कहीं मोर बेटा बने रहितेव, तो मोर भार ला, ए घर के चलाना ला तुम्हर हाथ म हो जतिस, अउ तुमन हा कमा के लातेव, तेमा मैं भोजन पका के देतेंव। पर मोर दुर्भाग्य ए कि तुमन हा बेटी हो मोर कोख में आहो। ऐसे सोच सोच करके ओ माता रहय तेन हा, विधवा माता रहय तेन, पछता पछता करके रोए। वो आवाज ह रात में बहुत दूरिहा तक ल जाथे आज भी। तो ओकर गांव छेव में, छेव पारा में रहय, आवाज जाय। अउ बाबा के जो रावटी लगे रहय, तौनो ह उहाँ ला साफ साफ एक एक ठन बात ह सुनाय तइसे रहय। तो उहाँ तीन झन संत ल कहिथे बाबा घासीदास, जाओ तो गा वो दुखियारी के घर में, ओला पूछ आवा कि वो काबर रोवत हे तेला। तो वहां पर गिस, तो महिला रहय तेन ह रोवत रोवत कहिथे, आओ न बबा, ए दुखिया के घर में तो खटिया, कुर्सी, पीढ़ा तक ह नइ हे, काला देवं तुमन ला बइठे बर, इही करा बइठव। अइसे कहिके वहां कथरी के फटे रहय, तेला बिछइस, अउ ए ले बबा इही करा बइठव, आवव कहिके रोवत रोवत ओ बिछइस। तो पूछथे संत मन हा कि दाई, काबर रोवत हस? कहिथे, मोर ला अभागिन जग में कोनो नइ होही ददा हो। एक तो मैं तिरिया के जात, वहू म मोर भाग अतेक खराब हे कि विधाता तीन ठन बेटी दे, अउ ये तीन ठन बेटी ला पालत तो मोर उमर बीत जही। ए सोच के बेटा होतिस, तब आज मोर दुख हर कम हो जातिस। ऐसे सोच के रोवत हंव ददा हो, ऐसे कहि के बताइस। ठीक हे, ते झन रो, तोर बेटी मन ला धर के चल बबा के दरबार में। कहाँ जाए लग, गांव के सियार में। ते घबरा झन दाई, हमन हन तोर साथ में। तो तीनों बेटी ला उठाइस अउ उठा करके, अउ गरीबी माता रहय, विधवा दाई रहय, तेन ह लइका मन ला धर के, ओ तीन झन आ रहय संत, तिंकर साथ में वहाँ चलिस। एक झन आगू आगू चलत हे, दू झन ओ महिला मन के पीछू मा रेंगत जात। बाबा घासीदास बैठे दिखिस साधु बरन, तो बताए के जरूरत नहीं पड़िस। तीनों लइका अउ ओ महतारी सहित जाके बाबा के चरण मा गिर गे, पाँव पर लिस, धर लिस। अउ पूरा घोख पार के आवाज ला करके, ए अभई के पाँव ला, तोर चरण ला बंदत हंव बाबा, मोला स्वीकार कर ले। ऐसे कहे लगे। का बात हे बेटी, सुना। त कहे, ददा, ए तीन झन बेटी बेटी मोर नसीब में हावय, एला पालत पोसत तो मोर तो जिनगी बीत जही। इही मन कहीं मोर बेटा होतिस त एमन मोला पालतिस, आज मैं ओला बनी भूती करके पालत हंव। कहे, चिंता झन कर, इही ला बेटा मान ले, इही हा तोर बेटा बरोबर तोर दुख के निवारण करही, तोर दुख ला हरही। ते चिंता काबर करत हस? ओ जमाना में, ए जमाना के बात होवत हे, जे जमाना में बेटी मन हा कोरा म रहय, तइसने में ही पहिली के माता मन हा ओ बेटी मन ला मार डरे, कुआं म ढकेल देवे, तोप देवे। ऐसे बाल हत्या, भ्रूण हत्या, ऐसे हत्या चले। बाबा गुरु घासीदास जी देख के रोवे कि आज मानुष के जीवन अउ मानुष के मति आज कइसे हो गे हे। तो बाबा गुरु घासीदास जी कहे अपन उपदेश में, भ्रूण हत्या झन करो, बाल हत्या झन करो, यही आगू में चल करके तुम्हर काम आही। आज बाबा के बात ला गांव में देखे ल मिलथे कि सब ला ज्यादा मयारू माता पिता बर बेटी मन होथे। एक कनिक भी बाप ला खरोच आथे तो बेटी मन ह दौड़ जथे। दमांद मन ला कथे, "चल जी जाबो, हमर बाप के तबीयत खराब हे।" तो दौड़ के जाथे अउ जतका दिन ला हो सके, जइसे हो सके, बेटी मन सेवा करथे। अउ बेटा मन तो अपन नारी धर के अपन ससुराल चल देथे। आज बाबा गुरु घासीदास जी एला देखत कहिथे कि झन रो, एही बेटी ह तोर बेटा जइसे काम करही। बाबा गुरु घासीदास जी संसार म अधिकार देवाइस कि नारी के सब कुछ होना चाहिए। आज भी देश में कानून लागू हो गे कि नारी के भी, बेटी मन के भी अधिकार बेटा के बरोबर हे। आज एकरे सेती बाप के खेती खार में हिस्सादारी आज भारत के कानून में भी लिखा गे हे कि ओमन ला हिस्सा मिले जाए, अउ आज देवत हे। तो प्यारे संत समाज, माता पिता हो, ओ जमाना म होवत भ्रूण हत्या, बाल हत्या, ओला बाबा घासीदास जी राउटी चल चल के, जा जा के हर जगह उपदेश, कहानी, ज्ञान बता बता करके कर दिस। अउ कथे, "ए तोर तीनों बेटी ला मोला दे दे, मैं एला बेटा बना के दूहूं।" तो ओ समय राज शासन चलत रहय, राजतंत्र रहय जगह जगह। तो वहां बाबा गुरु घासीदास अपन साथ में ले जा करके लौठी चलाना, तलवार चलाना, भाला फेंकना, ऐसे बड़े बड़े युद्ध लड़ाई में होवत रहय, ते बात ला बाबा गुरु घासीदास ओ तीनों बेटी ला सिखाइस। अउ ओ तीनों बेटी जो रहिसे, वो अउ बेटी मन ला सिखाय। आज भारत में युद्ध पोत में आज नारी के अधिकार ज्यादा हे। अउ नारी आज बड़े-बड़े भाला, बंदूक, बम इत्यादि, वही मन ट्रैक्टर, बस, 10 चक्का, 16 चक्का के ट्रक ल तक आज चलावत हे। कोन ह? ए बेटी मन ह, जेला कहीं काम नहीं आवे, ऐसे कह करके हत्या कर दे जाए, मार दे जाए बालपन में ही। ओला बाबा जी रोक करके आज रस्ता बताए हे। आज वो देश विदेश सब जगह कानून बन गे हे। आज पढ़ात हे, आज सबला देश ला भी चलाए बर आज बेटी मन चलात हे। स्कूल से लेके आप देख लेवा, युद्ध स्थल तक में आज हमर बेटी मन आगू हे, कोई चीज बर पाछू नहीं। ये सब चीज ला 12 महीना घुमा करके फिर जब कैंकर में राज उत्सव होइस, तो वहाँ बड़े-बड़े राजा मन हा, बेटा मन आ रहय, ओमन हथियार लड़ाई लड़े, तेमे बाबा गुरु घासीदास जी हे, तेन ह ए तीनों झन बेटी मन ला उतारिस। जब वो लाठी चाले, भाला चाले तो नजर नहीं आवे, केवल आदमी नजर आवे, ओकर भाला अउ हथियार नजर नहीं आवे। ओकर महतारी ला बुला के लइस, कहिथे, "तोर बेटी कहाँ हे वो दाई, चिन्हथस?" अब इहाँ बेटा बेटा मेर लाके मोर बेटी चिन्हे ल कहिबे त काला चिन्हूं ददा हो सी। नहीं, इही बेटा के भेष में तोर बेटी हे, ओला देख, पहचान। नहीं पहचान सके। जब राज उत्सव खतम होइस, तब वो तीनों झन बेटी मन आइस अउ अपन दाई के पाँव ला परिस, पगड़ी ला उतार के बाल ला जब झटकरिस, तो बाल ला देख करके तीनों जो बेटी हे, ओला गला में लगा लिस महतारी। कहे कि सिरतोन में ते मोला बेटा बना के दे दे बबा, जय होय बबा तोर, जय होय। ऐसे बबा घासीदास बबा के जय बोले। आज ये उही बबा घासीदास के देश हे, जहाँ हवाई जहाज ला भी चलावत हे, राकेट ला भी उड़ावत हे, युद्धपोत में भी लड़ाई लड़त हे, बड़े-बड़े हथियार चलात हे, वो बेटी मन हे। आज बेटी के दर्जा कोई बेटा ला कम नहीं हे। बेटी मन ह धन जोरे बर आगू हे अउ बल करके रक्षा करे बर भी आगू हे। प्यारे संत समाज, माता पिता, आज हमर बेटा मन ह तो बीड़ी सिगरेट आदि पी पी करके स्वास्थ्य ला भी खराब करत हे अउ धनो खराब करत हे। ए तरफ ओकर बराबर में देखथन तो बेटी जो हे अपन स्वास्थ्य ल बना के रखे हे अउ धनो ल भी बचा के रखे हे। जेकर शरीर अच्छा रही, ओकरे जगह पैसा रही, ओकरे जगह धन दौलत भंडार ह भरे रही। अउ जेकर तन स्वस्थ नहीं हे, तब ओकर तो धन ह खरकते जाही, रोज दिन हानि होवत जाही, डॉक्टर अउ मोटर म सिरा जाही। प्यारे संत समाज, माता पिता हो, बाबा गुरु घासीदास जी के हरे। बाबा गुरु घासीदास जी कथे, जतका हो सके तो धन ला सकेल ले, अउ जतका हो सके ते अच्छा अउ स्वस्थ रह, सुंदर रह, तब तय सुंदर, तब जग सुंदर, अउ तय बीमार तो जग बीमार। इसलिए तोला स्वस्थ रहना है, अच्छा रहना है, ये काम ला कर। तो प्यारे माता पिता, देखो, आज डॉक्टर है, बैरिस्टर है, पानी जहाज, पनडुब्बी जहाज इत्यादि जगह बेटियां जो है सबसे आगे है, सबसे सुंदर है, धन में भी आगू है, तन में भी आगू है और मन में भी आगू है। प्रेम से बोलो सतनाम पिता की जय। बोल दे माताओं की जय। तो आओ फिर ये भजन सुनत हन। बोलिए परम पूज्य घासीदास बाबा की जय। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, जाते हैं, काया बदल जाते हैं। काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। आत्मा, आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। अवसर बार बार नहीं आवे भाई, जो चाहो तुम कर लो कमाई। अवसर बार बार नहीं आवे भाई, जो चाहो तुम कर लो कमाई। अवसर बार बार नहीं आवे भाई, जो चाहो तुम कर लो भलाई। अवसर बार बार नहीं आवे भाई, सोच विचार कर लो कमाई। जो चाहो तुम कर लो भलाई। दया धर्म रहता है, दया धर्म रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। कलयुग जाए धन कौन काम का, हृदय सुख पावे वही काम का। कलयुग जाए धन कौन काम का, हृदय सुख पावे काम नहीं आवे। हाँ, कलयुग जाए धन कौन काम का, हृदय सुख पावे वही काम का। कलयुग धन दौलत क्या काम का, जो सुख पावे वही काम का। कलयुग जावे वही काम का। दान पुण्य काम आता है, दान पुण्य काम आता है, काया बदल आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। सुमिरन भजन कर लो जतन से, वैसे जीव सुख पावे तन से। सुमिरन भजन कर लो जतन से, वैसे जीव सुख पावे तन से। सुमिरन भजन कर लो जतन से, वैसे जीव सुख पावे तन से। सुमिरन भजन कर लो जतन से, वैसे जीव सुख पावे कर लो भजन से। जन्म जन्म रहता है, जन्म जन्म रहता है, काया बदल जाता। आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। ये काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। ये काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। काया बदल जाते हैं, काया बदल जाते हैं। आत्मा, आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, काया बदल जाता है। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहते हैं, काया बदल जाते हैं। बोले परम पूज्य घासीदास बाबा की जय। तो वहां पर ओ माता रहिसे, ओ माता देख करके तीनों बेटी ला गदगद हो गे, जीवन सफल हो गे गुरु के संगत में। तो आज भी आप मन भालू कोन्हा म अतका दिन हो गे सत्संग करत हव, ए सत्संग के लाभ लेवव अउ सत्संग के फायदा उठावव। अउ जे फायदा से ये अवसर दोबारा कब मिलही, नहीं मिलही, तेला कोई नहीं ठिकाना। ए जीवन हे, जैसे हे, ओकर सदुपयोग कर लेवव। बोलो प्रेम से सतनाम पिता की जय। साहेब सतनाम की जय। ईमान अउ मेहनत धन सुखदाई हे। ईमान अउ मेहनत से कमाए जो धन हे, ओमा सुख हे। लाचारी करे ला, नियत गलत करे से, गलत विधि से, गलत तरीका से धन कमाए ला, ओ धन ह टिके नहीं, काम नहीं आवय। इसलिए बाबा कहिथे कि भैया हो, ईमान मेहनत से जो धन ला कमाना हे, ओला कमाओ, अउ उही जो थोड़े में सुख पावो, थोड़ा मा बहुत होथे, जीवन भर सुख प्राप्त होथे। हाँ जी। जेकर जतके नांगर, ओकर ओतके किसानी। बाबा गुरु घासीदास जी हा अभियान चलाइस सरकार से कि ओकर ओ समय जंगल बने बंजर खेती पड़े रहय। तो बाबा गुरु घासीदास अपन संदेश में कहिस कि नांगर रखव अउ नांगर में जतना कन कमा सकव, ओकर ओतके धन प्राप्त हो। जेकर से आज हमर सतनामी समाज में ए नीति से बाबा गुरु घासीदास जी के कहे से बहुत से किसान बनिस और धन दौलत बढ़िस बबा के नीति और नियम से। आज भी हमर सतनामी समाज में जो संत मन हैं, वो नियत से और सतरीति से कमावत हे, ओकर जो धन हे, वो ह बढ़ते जावत हे। तो आप भी अपन नियत ला साफ रखो, अच्छा बनो और अच्छाई से धन एकत्र करो और धन ला सदुपयोग में लगाओ और सदुपयोग में लगाए से धन बढ़थे, खरके नहीं। बोलो प्रेम से सतनाम की जय। हाँ, प्यारे संत समाज हो, अब ये एरावती हे, जेन हा डोंगरगढ़ के पास पहुंच गे, बाबा जी के रावटी लगे वहां, उहां ला डोंगरगढ़ 5-6 किलोमीटर बसथे, वो जगह रुके हुए हे। वहां पर सब लोग जात हे, धुर्रा उड़ात हे और बमलेश्वरी के दर्शन करे बर सब जात, पर जाबे उहां ठहरे नहीं, दिया तक ह नहीं जले, मुंधियार होवय, अतका टाइम होवय तहन सब झन लहुट जावय। तो प्यारे माता पिता हो, वहां बड़े बड़े बले पशु होवय, ओ पशु मन ल ले जा करके हत्या करे, बलि देवे, पशु बलि देवे। और वहां से जेमन जैसे देवे वैसे बोकरा देवे बेटा पाए बर, बरई देवे बेटी पाए बर, कुकरी देवे बेटी पाए बर, कुकरा देवे बेटा पाए बर, ऐसे नीति रहिस। प्यारे माता पिता हो, तो जात रहे तो वहां धुर्रा उड़त हे, तो कहिथे, आज रौटी पहाड़ के नाम से जाने जाथे, तीर में गांव हे तिहां, अभी भी जा करके देखे जा सके। आज वो रौटी पहाड़ में हमर समाज मन ह जैतखाम गड़ा दे हे और भजन पूजन चलत रहिथे सतनाम के। प्यारे माता पिता, तो वहां पर बाबा भीतर में बैठे हे और कहिस कि ये धुर्रा काबर उड़त हे, तो रेंगत जो मनखे ते मन जात हे, पशु धरे हे, खांद में बोहे हे, लेगत हे, हाथ में कोटार के लेगत हे। तो बाबा जी पूछे ले कहिस, तो संत मन पूछिस और एक आध झन ला बला के लइस, कहिथे, "भाई, कहाँ जात हव?" बोले, "बमलेश्वरी जात हन।" "और ये सब ला का करहू?" "हमन हा बलि देबो, बलि देबो," ऐसे कह करके बताइस। तो बाबा गुरु घासीदास जी बहुत पीरा होइस कि मालिक के सबो बेटा बेटी हे और कोई हमर भाई ला, हमर बच्चा ला कोई वहां बलि मांगही और बलि दिही, तब फिर कैसे लगे? बाबा जी रो डरिस बात ला सुन के और कहिथे, बुधारू, महंत और संत मन ला, सब तैयारी होवा, चलो। "कहाँ चलबो?" "बमलेश्वरी जाबो।" तो वहां पर भैया बाबा जी हे, तौनो बमलेश्वरी गइस। हेलो, क्षमा चाहूँ पंडित महोदय। अच्छा। शाम हो चुका है।